डलही धरास सरिया भैया ब्लॉगर। बे गइहा के पेड़ लाई, पेड़ लाई न तेला कात रही करियाज पेड़। गा 10 मुड़ी के। अरे ददा, देखे। हेलो गाइस, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। मैं आप मन के सीतामरा 07 और स्वागत है आज के हमर नवा ब्लॉग। तो संगवारी हो, आज मैं भैया मन घर हाँ और करपी, मुरकी करपी आप मन तो जानत हो, भैया तो मोर हर वीडियो में देखे ल मिलथे कम से कम। तो संगवारी हो, तो हमर नवा ब्लॉग में काबर की स्वागत है आप मन ला, काबर की आज बहुत पानी गिरत है। तो संगवारी हो, तो पानी बहुत गिरत है भाई। और नया हो तो मोर चैनल ला लाइक करा, सब्सक्राइब करा, बेल आइकन ला ऑल में सेट कर दो। काबर कि ऑल में सेट करा तो हमर नवा नवा सुग्घर सुग्घर वीडियो तुमला देखाबो। और नहीं करी रहा तो हमिन नहीं तुमन देख पाओ। तो जात हन पूरा आहे कि सुने हन, कोई मत बताहा। ऐसे भी है, हाँ। भैया भी है, धनराज भी है। और सामने का भैया के मितान है और तो मोर दोस्त है। डॉन भैया, उनका नाम चलथे, कोई मत बता। डाकू, डाकू, डाकू। और ये धनराज भी हमारे साथ में है। तो संगवारी हो, एखर गाँव आए हन, तो पूरा देखे ल जाथन इखरे गाँव। तो भैया बताही दू शब्द अपन गाँव के बारे में। तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हरव धनराज केसरी हो, तुमन देखत हव सीजी हमराज 07 यूट्यूब चैनल। संगवारी हो, सबसे पहले तो मैं आप मन ला कहत हूँ कि भाई चैनल ला सब्सक्राइब नहीं करो ना, तो जल्दी जल्दी चैनल ला सब्सक्राइब कर लो। संगवारी हो, भाई हन हमार गाँव में, और हमन जात हन हमार गाँव के नदी में बाढ़ आए हे, तो नदी के नाम ला तो हमन बाद में बताबो, फिलहाल तुमन ला बाढ़ ला दिखाबो। तो संगवारी हो, इसने मया दुलार बनाए रहो और ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करे करो। चलो चलथन आगू वीडियो में मिलथन। तो संगवारी हो, इसने पानी गिरा, तो इमन कैसे करने वाला है, तुमला वीडियो में दिखाता हूँ। फुल या करत ही मन फनी टाइप के। कैसे हो गए मोर भाई? ये मोर दोस्त है छोटे। गैंगस्टर बनी, गैंगस्टर बनी, गैंगस्टर। संगवारी हो, भैया ह ब्लॉगिंग करत भीजात हे, काबर कि ओखरो चैनल में डलही धरास सरिया। भैया ब्लॉगर मिल गए ना, ना। अब देख सकत ह पानी ला, बहुत गिरे है भाई, अब्बड़ पानी गिरे है, नहीं का बताऊँ मैं तुमला, पूरा भर गया भाई, का बोला यार मैं, हाँ, कुछ बोले के जगह नहीं है यार, पूरा भर गया पानी में। अब पूरा चला जाके देखाथन। बे गइहा के पेड़ लाई, पेड़ लाई न तेला कात रही करियाज पेड़। तो संगवारी हो, तो हमन हा एकदम भाई नदिया के मतलब बाढ़ आहे तेन में आगे हन गा, कोई मत बताहा गा। और देख सकथा, अरे दादा, पूरा आँखी भर म तुमन नहीं देख सका, इतना बाढ़ आहे नहीं भाई। और चौड़ा है ना, तो पता नहीं चलत हे कि बहुत बड़ बाढ़ आगे संगवारी हो। करपी गाँव में लगत हे, गाँव उहाँ डूब जही। त भगवान करतीच मत डूबतीच। और पूरा बाढ़ आहे भाई, हमार गाँव तो लगभग लगत हुई कि पुल के ऊपर ले ना आगे हुई पूरा हा। और यहाँ देख, पूरा ना पानीच पानी दिखत हे यार। कोई मत बताहा, तुमन ला बतात हा, काबर कि हम करपी गाँव में बहुत पानी गिरत हे। काबर गिरत हे? काबर कि असाढ़ लगे हे गा। क्या बोला? क्या बोला? मार साले का खोपड़ी तोड़ रे, खोपड़ी तोड़ साले। तेखर सेती बहुत गिरथे, कोई मत बता। संगवारी हो, त लकड़ी मन भागत हे और लइका मन पकड़त हे, देख सकथा। क्या बोला तूने? अब बहुत ले देखा भाई, एक आध झन मत बोहाहा यार, पूरा उरा आहे त। कैसे लगत हे संगवारी हो? हाँ, बाढ़ आया, दिन भर पानी गिरत भाई, का दुख ला बताएं यार मैं, कपड़ा तक ह नहीं सुखात भाई, कपड़ा तक ह। हमन सोचे नहीं रहेन, बहुत बड़, अब्बड़ बड़ शेष नांग देख सकथा, जो कि वृंदावन म रहिस हे, ओ या का किथे तेन पानी म, अब ओतका त पता नहीं है। अरे भाई, सांप गा 10 मुड़ी के। अरे ददा, देखे। कौन है ये लोग? कहां से आते हैं ये? कोनो 10 मुड़ी के सांप। अरे भाई, शेष नांग जात, शेष नांग जात हे भाई। अहू टुरा मन ला आहे, बाँच गए अहू मन ह। अइसन धर के लेके जरितीच। तो संगवारी हो, बहुत सारा रील बनिस, अउ रील ला तुमला इंस्टाग्राम में देखे ल मिलही। अब चलथन घर जाबो भाई, कतेक ला वीडियो बनाबो यार। तो संग संगवारी हो, हमन घर जाथन यार। आवाज दे, अउ लकड़ी जाथे। तो कैसे लगिस हमर वीडियो ह, तो जरूर बताहा कमेंट में। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में भाई। ठीक है, राम राम संगवारी हो, वीडियो वॉचिंग करे बर दिल से धन्यवाद। चला।